त जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आज बनाबो कोसम भाजी के साग। संगवारी हो, देख सकत हो मोर हाथ में हे दे ठाड़ डंगनी संगवारी हो, आप मन ला बता दो। अब मैं कोसम भाजी टोरे आहूँ संगवारी हो, मझनिया आप मन देख सकत हो संगवारी हो, अउ पेड़ मोर आगूच में हे संगवारी हो। एकर बहुत झन रेसिपी ला जानत हे, कई झन नहीं जानत हे, जे जे खाए हे बिल्कुल कमेंट करके बताइहा, अउ नहीं खाए हे तेमन संगवारी हो देखिहा। हमन बहुत झन ला लगथे कि पान पतौरा ला खाथन करके, लेकिन ऐसे बात नहीं हे संगवारी हो। मोर भौजी अब बिल्कुल आज आप मन ला बताही कइसे रांधथे कूटथे, एकर रेसिपी के का फायदा होथे संगवारी। मैं आप मन ला पूरा बताहूँ संगवारी हो, तो बिल्कुल ब्लॉग में बने रहिहा। मैं अभी टोरहूँ तोहू ल देखाहूँ संगवारी हो, ओकर बाद मैं जाहूँ लेके ला घर, घर लेहे के बाद आप मन ला पूरा वीडियो देखना संगवारी हो, अउ बहुत मजा आही, है ना जी। अउ ये दे संगवारी हो, एला कथे कोसम के पेड़ संगवारी हो। तो देख लेव संगवारी हो, अभी काय घमनी के दिन ए, घाम के दिन संगवारी हो, तो काय पतझड़ के टाइम में का होथे, पान ह पूरा उलुहाए रथे। तो संगवारी हो, आप मन ला पहिली भी बताए रहेंव कि एला छेरिया गरुआ मन खाथे, काबर के ओमन ला बहुत ज्यादा स्वाद आथे अउ पौष्टिक भी हरे संगवारी हो। तो देख सकत हे, यही हरे लाख के पेड़, हाँ, लाख के पेड़ चाहे कोसम के पेड़ का संगवारी हो, यही हरे। अउ अभी एखर सीजन चलत हे संगवारी हो, तेखर ले मैं चाहत हों कि एखर रेसिपी आप मन ला बताओं। बहुत झन संगवारी मन नहीं जानत हे अउ बहुत झन जानत हे, तो अच्छी बात हे, लेकिन मैं ह एखर वीडियो ला आप मन ला पूरा बताहूँ संगवारी हो, तो बिल्कुल वीडियो में बने रहिहा, है ना जी। अउ देख सकत ह संगवारी हो, एकदम टीप टीप निमगा देख सकते हो कितना ऊपर ऊपर में है। तो संगवारी हो, कोई दिक्कत नहीं है, मैं डंगनी लाया हूँ इतना लंबा संगवारी हो, इसी में से उसको टोरूंगा। टोरने के बाद संगवारी हो क्या उसको मैं लेके जाऊंगा, उसके बाद हम लोग वीडियो बनाएंगे, है ना जी। तो बिल्कुल संगवारी हो आप मन बने रहा। हाँ, संगवारी हो देख सकत हा, मैं ऐसे करके दुरिहा दुरिहा में है उलवा उलवा पान को टोरना है। तो ऐसे करके इसको ऐंठ गोइंठ दोगे ना, तो ये देख सकते हो, आह, मेरे आँखें में पड़ जा रहा है गाइस। देख सकते हो आप लोग, ऐसे करके फंसाना है उसको, फंसाए के बाद ऐसे करके टोरना है संगवारी हो। आप मन देख सकते हो, अगर टोरना है तो देख सकत हो आप मन, ओखर बाद का है भाजी है दे टूट जाही संगवारी हो। तो ऐसे करके डगनी में देखा भाजी टूटी। ये दे संगवारी हो देख सकत हा भाजी ला बहुत सुघर। आप मन कोशिश ये करिहा कि उल्हा उल्हा जो हवय ना पान तेला लिहा। खैर अभी तो उल्हाए छे तो ओकर ज्यादा दिक्कत नहीं है, बाकी कोशिश यही रहे। अउ ऐसे करके टोरत जइहा आप मन। तो संगवारी हो ऐसे करके देख सकत हो आप मन, ऐसे करके तीरना है। संगवारी देख सकत हा, ऐसे करके मैं पूरा टीप टीप के जतका उल्हा पान हे संगवारी हो, आप मन देख सकत हा कितना मेहनत लगथे संगवारी हो वीडियो बनाने में। और आप लोग सब्सक्राइब नहीं करोगे तो कैसे बनेगा संगवारी हो? तो बिल्कुल आप मन ला सब्सक्राइब करना है वीडियो ला। आप मन देख सकत हा यहाँ पे, और ये देख पूरा भाजी टूटत हे ऐसे करके। अभी का है ना थोड़ा सा सीजन चलत हे और बाकी आप मन के ऊपर भी है। अउ छेरिया गरुआ मन खाथे, बहुत सुंदर लगथे। जब छेरिया गरुआ नहीं मरे त हमन काबर मरबो, है ना? तो ये है, ऐसे करके इसको टोरते हैं संगवारी हो, डगनी में फंसा फंसा के। आप मन देख सकत हे वीडियो बनाए में कितना मेहनत लगे। तो लगभग संगवारी हो एक साग के पत्ता हम लोगों ने टोर लिया है। तो संगवारी हो आप मन ला दिखा दो, ये हरे उल्हा उल्हा, आप मन देख सकत हे एकदम लाल लाल है, उल्हा एकदम ताजा है। और यही भाजी ला हमन लाग कथन, है ना। आप मन देख सकत हो बहुत ही प्यारा कलर भी दिखत हे। और ये भाजी ला लाग कथन हमर साइड में। तो ये भाजी के रेसिपी आप मन नहीं खाए होइहा तो बिल्कुल आज मैं बनवात हूँ और बिल्कुल ब्लॉग में बने रहा, है ना जी। संगवारी हो, फाइनली देख सकते हो मेरे हाथ में कितना लहू लहू भाजी है संगवारी, इसी को लाग भाजी बोलते हैं। और आप देख सकते हैं संगवारी, कतका मेहनत से मैं भाजी को धर के जा रहा हूँ और इसको मैं रांधूंगा। तो बिल्कुल संगवारी हो, अपन जेन जेन चैनल अभी बिल्कुल सब्सक्राइब नहीं करे संगवारी हो, बिल्कुल सब्सक्राइब कर लिहा। मैं भाजी धर के जा रहा हूँ, इसके बाद आप देखिएगा कि पूरा निपोर के मैं वीडियो बनाहूँ और भौजी ला रंधवाहूँ। तो बिल्कुल वीडियो में बने रहा संगवारी हो। तो जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आप मन देख सकत हो संगवारी हो, आज बनाबो हमन कोसम भाजी के साग। संगवारी हो, आप मन ला बोल डारे रहो ना, अब मैं भौजी ला बिल्कुल संगवारी हो रंधवात हो, आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो आगी आप मन देख सकत हो, आगे संगवारी हो। और जय जोहार भौजी। जय जोहार। बने बने हाँ जी। आओ, बने बने हैं जी, तू बने है? मैं बहुत बढ़िया हूँ। तो संगवारी हो, दतका के सामान ले डारी जी संगवारी हो, हमन पूछत हन का का लगथे जी एला रांधे बर भौजी, बतावा तो। टमाटर लगथे, हाँ। मिर्चा, लहसुन। त मिर्चा अउ लहसुन मन तो कहाँ नहीं तो दिख नहीं रहा है। ले जाबो नहीं जी। हाँ। तो एमा का का अभी दे वाला दार हे संगवारी हो, ती ला के देखा। ये हरे का दार हे जी? हिरवा। हिरवा दार हे। कोसम भाजी। लाल भाजी नहीं संगवारी, दिखत उसने, लेकिन कोसम भाजी है। त संगवारी हो, आप मन देख सकत हो संगवारी, ये ह पूरा एकदम तइहा जमाने के साग ए संगवारी हो। बहुत झन नी जानत रहे कि एला कैसे रांधथे खाथे, लेकिन हमन का है, मोर वीडियो के माध्यम से संगवारी हो, मैं पुराना एकदम जो देसी रेसिपी है ना संगवारी हो, जो गांव देहात में तइहा जमाना से खात आथे, ओला मैं दिखाए के कोशिश करथों संगवारी हो। तो आज पूरा ब्लॉगिंग में आप ला दिखाहां, बताहां कि कैसे एला दार ला अभी कौलही, ओकर बाद एला चानही। तो संगवारी हो, पूरा प्रोसेस ला मैं आप ला दिखाहूं, तो बिल्कुल मोर वीडियो में बने रहा। और जेमन ला भी अउ पुराना वीडियो देखना है, तो मन जाके मोर यूट्यूब चैनल में अभी जाके आप मन देखिहा, बहुत सारा साग सब्जी मैं बनाए हों, तो देखिहा, सेमहर के फूल है, बिरहुल के फूल है, बहुत सारा संगवारी हो, तो अपन जाके देखा। और ये दे अभी हमन एला कैसे करबो, तेला बतात हन। तो संगवारी हो, पहले हमन दार ला का करत हन जी भौजी? निमारत हन। निमारत हन, पछरत हन ना जी? हाँ। काबर पछरत हन जी? कौले बर, रांधे बर नहीं जी। हाँ जी, तरे तो भैया कहीं गोटी माटी त गोटी माला बीनबो नहीं जी। तो बीनो ना तो जी। निमारत हन, निमारे के बाद का है, पूरा दार ह साफ हो जाही, ओकर बाद एला कौलबो ना जी। हाँ, कौलना कौलबो। मतलब इसको का करबो जी? डारबो। तो संगवारी हो, कढ़ाई तिप गया है, आप लोग देख सकते हैं, करिया करिया कढ़ाई है, आगी भी जल रहा है, भौजी पछर रही है। उसके बाद संगवारी हो, ले ना जी, मैं डारा। ले डारा तो जी। बिल्कुल संगवारी हो, तो देखिए, ये ऐसे करके उलट दी है जी। तो संगवारी, अपन देख सकते हैं, दार को निमेर डारे हैं और निमेरने के बाद इसको बढ़िया सुघर लाल के होवत तक ले कौलेंगे। लाल धन करिया होवत ले कौलबो जी? लाल के होवत ले जी। लाल ले, और करिया हो जाएगा तो मिस्टेक से, गलती से तो का करेंगे ना जी? हाँ। कांदा धरेंगे। संगवारी हो, देख सकत है, ये हरे हिरवा के दार और बढ़िया सुघर ओला कौलत हे भौजी ह, देख सकत है आप मन। और ये दाल ला पहले रांधे से पहले बढ़िया सुघर गोटी माटी ला ना जी, का बीनबो जी। बीनबो जी। हाँ, बीन के डालबो पानी। हाँ, और एकर बाद तो हम किसे करिए? बघारबो हमन, बघारबो। तो संगवारी हो, देख सकत है, एला का करत है जी? टोरत हो जी, यही। हाँ, संगवारी हो, देख सकत है, ललहू ललहू भाजी है, लहू छेरिया गरवा मन भी तो खाथे का जी? सब मन खाथे जी एला। हाँ, तो तू कब ले खाए ला चालू करे ला? तब है आज करत चालू एला। हाँ, और ओतका दिन काबर नहीं खात रहत? तो नहीं खाए के, नहीं खात रहेन जी। बिल्कुल। तो संगवारी हो, आप ला बता दो कि भाजी है, ते बढ़िया सुघर लाल लाल दिखत है, आप मन देख सकत हो। ओकर बाद एला बढ़िया जितना भाजी है, तेला ऐसे करके ना जी, किसे टोरत है, दिखा देन तो करो। सरट सरट टोरत है संगवारी, इसने सरट सरट टोरना है ना जी। हाँ, इसे तोड़ना है सरट सरट। वैसे सरट सरट जरा सेती। संगवारी हो, भाजी क्या हमन कराही जब निकालथन त ऐसे करके उतार डारे जी संगवारी, देख सकते हो। हाँ। संगवारी देख सकत है, फिर कराही ला हमन ऐसे करके मढ़ात हन, हवाई जहाज कस उड़वे के। उसके बाद भाजी को देख सकते हो, भौजी चान रही है दम लगा के। कितना बारीक चानना है जी भौजी? थोड़ा कन अउ चानना है। एकदम नान नान धन अउ किसे? छोटा छोटा। छोटा छोटा। छोटा छोटा। नहीं जी, नहीं, छोटे चानबो तो किसे होही है? तो बढ़िया होही नहीं ये है। हाँ। संगवारी हो, आप मन कौन कौन लाल भाजी, का भाजी जी? कोसम भाजी। कोसम भाजी कौन कौन खाए है, तो बिल्कुल कमेंट करिए, और नहीं खाए है, ते बरे आज भौजी रांधत हे, सब मोजा ला नेवता है, यही खाए ला। जी। तो संगवारी, ऐसे करके पानी देख सकत हन, पहली हमन भाजी ला उसनबो ना भौजी? हाँ, उसनबो जी ला। हाँ, केतुक टाइम तक उसनबो? एको दू चार महीना धन? एक घड़ी जी, ज्यादा टाइम काबर उसनबो। हाँ, हाँ। तो संगवारी देखा तो भाजी चना गे हे एकदम। एदे छोटे डालत हन। हाँ, एदे डालत हन, हमू देखत हन। तो संगवारी हो, ऐसे करके बढ़िया से डालिन हे। डारे के बाद इसको चम्मच में पेचकाएंगे इसको ना जी। हाँ। देख सकत हो, भाजी ला पहले उसनबो। मतलब ज्यादा पानी, ज्यादा आगी में ये करबो कि इसने रहन देबो जी? इतके, ये ठीक तो इतके है। हाँ, ठीक है। तो संगवारी देख सकत ह, भाजी हा कस्सा पन नी रहे, कई झन लगत हे कि कस्सा रथे, रथे का जी भाजी ह कस्सा? नी रहे जी। नी रहे ना? हाँ। नी रहे संगवारी हो कस्सा, तो बिल्कुल अपन खा सकत ह। और मैं बहुत बार खा चुके हूँ, और कौन कौन नहीं खाए, तो मन मत खावत हूँ जी। एला उबले देवा, एला डारबो चला। कहाँ डारबो त? जाता में डारबो जाता जी। में डारबो। हाँ। तो बिल्कुल संगवारी हो, लेके जात हन, ओकर बाद हम जाता में, हाँ, कहाँ ती रहेंगे? एती रहेंगे। चला। त संगवारी हो, फाइनली हमन आ गए ना, आप मन ला जाता के दर्शन करवाबो संगवारी हो। तो बिल्कुल संगवारी हो, देख सकत हा, भौजी जाता के पास बैठ गए हे, लुच ले बैठ गए हे, करनी देखत हे। लेवा डारत हन दे। बिल्कुल डारत हन संगवारी हो ना जी। ए संगवारी हो, डालत हन। हाँ, बिल्कुल संगवारी, ये हरे जाता। और देख सकत हे, एमा हमर दार ला डारत जात हन। और इसको दर रहे हैं ना जी? हाँ, दरत हन जी। हाँ, इधर दरत हे, बने जोर लगा के दरा रे। दरा थोड़े। देखो। संगवारी हो देख सकत ह, इसने दाल ला पहले दरना हे, दरे के बाद हमला ओमा साग रांधना हे ना जी। हाँ, साग रांधना हे। हाँ। ज्यादातर आज का जी। खरे गइसे। बिल्कुल संगवारी हो, देख सकत ह, हमारा दार खरा गया है। संगवारी देख सकत ह, दाल ह ना कौला रहिथे त बहुत सुंदर लगथे, मैं अभी खाऊंगा। संगवारी देख सकत ह, बढ़िया सुघर इसको दाल हम लोग दर रहे हैं। का करत ह भौजी? एला उठात हों जी। ए संगवारी, दाल बढ़िया सुघर चिक्कट पिसा गे। एक गुन दर्रा रथे त बढ़िया लागथे ना जी, हे? हाँ, दर्रा रथे त बढ़िया लागथे जी। हव जी, मने तो कहा था जी। हाँ। ये दे संगवारी हो, दार को बढ़िया सुघर पीस डारे हैं, उसके बाद इसको लेके जात हन। फिर हमन ना जी ओकरा। पछनबो जी। हो जी। पछन। हाँ। लेवा पछना तो जी। लेवा पछना थन जी। हाँ जी, कैसे पछना था जी? ये दे तो पछना थन, बड़ी बड़ा थन। संगवारी देख सकत ह, फाइनली हमर भाजी ह कतका सुघर पचक गे ना भौजी। हाँ। देखा त बस कतका सुघर। उतारत हन जी बस। हाँ, उतारिहा जी एला। अरे देख सकत ह, बढ़िया सुघर भौजी ह उतारिन हे। त एमा का का डारिहा भौजी अभी? ओमा डालबो, टमाटर डालबो, हाँ। हल्दी, मिर्चा। हाँ, अउ एला अभी किसे बघारिहा कि नहीं? बघारबो जी, यही देखिया ना। हव जी, देखबो ना जी। सकत ह संगवारी, बढ़िया सुघर एला निथारिन हे ना जी भौजी? हाँ, एला निथारे हन जी। हाँ, निथारे के बाद बढ़िया सुघर ओला फेर अभी ओला का करिहा भौजी? एला धोबो नहीं जी, करइहा ला। धोए के बाद? एला मढ़ाबो, त दाल ला बैठारबो। हाँ जी, हाँ जी, ठीक। त संगवारी देख सकत ह, पानी भौजी ह कतका सुघर डाले हे। कितना पानी डाले हे जी? बस तो जोत के डाला, हो जाए। हो जाही ना? हाँ। एक बूंद अउ। डाल दे। हो। संगवारी देख सकत ह भौजी, सब दाल ला डाल दे हा का? हाँ, सब ला डालबो जी, ता तो बनही। ता तो बनही, तो किसे बनही नहीं संगवारी? हाँ। तो संगवारी पानी जैसे गरम होही त हिरवा ला अभी देखे हा हमन कितना सुघर जाता में जाके दरिन हे भौजी, कितना मेहनत करिस हे आप मन देखे अपने कोमल हाथों से कितना मेहनत किए हैं ना जी। हाँ। तो ये दे बढ़िया ओला पानी में फिर अभी ओला उसनत हन ना जी, धन का करत ह? दाल ला मढ़ाए हन। हाँ। अही डबकही ना जी। हाँ। तो तेकर बाद भाजी ला डालबो। ईच में डालिहा। जब हाँ। डबकही त के दे, हाँ? हाँ, डबकही त डालबो। हाँ। तेकर बाद टमाटर ला डालबो जी। ईच में डालिहा। हाँ। और टमाटर ज्यादा डालना है कि कम डालना है? ज्यादा नहीं डालना है, बस उतने ही डालना। हो जाही इतना में? दू ठन में हो जाही। दू ठन में हो जाही। संगवारी हो, दू ठन में हो जाही, आप मन देख सकत ह। अउ चला ठीक है, ओला चाना त बढ़िया। लहसुन दे ना जी, फोकल दे आप। संगवारी हो, देख सकत ह, हमर करिया कराही में बढ़िया सुघर दाल ह भौजी हन डारे हे ना जी, केतुक ला डारे हे जी? डाले हों जी, सब ला डाले हों। सब ला डाले हे रे, हाँ। ओला, का हुआ? तो डबके बारे जी। डबके बारे संगवारी हो, ये डबका नहीं है, लेकिन डबके का गेजरी फेंक रहा है धीरे धीरे। तो बिल्कुल संगवारी हो, एकर बाद का करिहा जी? एकर बाद भाजी ला डालबो ना जी। हाँ, तो लहसुन ला फोकला ना जी, पहली जी। संगवारी हो, आप मन देख, ज्यादा सामान नहीं डालना है ना जी एमा? एमा ज्यादा सामान नहीं डाले जी। काबर जी? का हो जाथे? भूत धरथे? भूत नहीं जी, ज्यादा डालबो तो कहाँ बनी, जितने सामान रही उतने डालबो तो अच्छा रही जी। हाँ, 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 ठीक, ठीक, संगवारी हो, ज्यादा से ज्यादा, त यह जमाने के साग हे, त हम पहली कम सामान में रांधन ना जी, तेला बतात हे। हाँ। त पहली तइहा जमाना में का का साग रांधे जी, बताओ तो भौजी। हमन पटुआ भाजी रांधन। हाँ, किसे रांधा? उबाल के रांधन जी। हाँ, उबाल के मतलब उसिन के, के दे, उसिन हाँ? के। हाँ, तो हाँ। तो हम सब डाल देवन जी। हल्दी, मिर्चा, लहसुन, हाँ, पताल। अउ सताल। हाँ, तो मस्त के देवा, हाँ। बघार के उतार देवन जी, उतार देवन जी, खावन के देवा। हाँ। हाँ। बहुत मजा आथे बाबू। बहुत मजा आथे बाबू। ठीक, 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 ठीक। त तू के घा खे पटवा भाजी? दू फैट खा डारे हन, बढ़िया लागथे। हाँ। खट्टा में रांधथे दही जी ओला? खट्टो में बनाथे जी। हाँ। दही मही में? दही में बनाथे, हाँ। टमाटर भी में बना सकत है। डाल देता। मछली भी बना सकत है। हाँ, हाँ। तो संगवारी देख सकत हव, पटवा भाजी ल मैं मछरी में भी रांध के खाए, तुमन कुकरी में भी रांध के खाइए ना जी। हाँ। ठीक है, ठीक है। ना जी, एला फेर काबर धोवत हव त? एकर कच्चा पानी ह निकल नहीं जी। हाँ, सही में जी। हाँ जी, एला ना धो के अच्छा निचो के डालबो। अच्छा निचोड़ के डालबो त का होई त? नहीं? दाल में डालबो नहीं जी। हाँ, संगवारी, इससे बढ़िया सुघर चिमक चिमक के ला ना जी? हाँ, विशेष दबा के। ऐसे दे। अब डालत हन संगवारी हाँ, हो, संगवारी हो, देख ले। ऐसे करके जम्मो ला डाल देना है। हाँ, जम्मो ला। ऐसे करके जम्मो ला डाल दिया जी। संगवारी हो, मैं ज्यादा कुछ नहीं डालन एमा, वो फोरना बर, भौजी का का है बताओ तो। लहसुन है। लहसुन है और मिर्चा है। मिर्चा है। ले, चार ठे डाल दो, ज्यादा नहीं डालना, कम से कम सामान बने जी। अरे तोप हे धनी जी ढकना में। तोपो जी एला, ढकना ला जेला फेंक लो। वो भाजी गलती से ओमा धरा गे हे। एला कूचिया के इसने रहन दिए। इसने डालो। तो संगवारी देख सकत है, पूरा मैं जितना वीडियो बनात हों, तेमा तइहा जमाना के एकदम देसी तरीका से जो बनाथे, तेला दिखाए के कोशिश करत हों। भौजी है हमर, और भौजी ला मैं कहेन कि आज रांध दिया करके, तो बिल्कुल संगवारी हो, रांधत कूटत हे। आप मन देख सकत है, शुरू ले जांता में दरने गई थी, दरने के बाद आगी बारने गई थी, बारने के बाद बढ़िया सुघर इधर रांधत है ना भौजी? हाँ जी। हाँ जी। ये दे बनावत हन। हाँ, ये बनावत हन। एला तोप दे, इतना तो चूरी जी है बढ़िया। हाँ, बिल्कुल संगवारी ला तोपे हे, तो बढ़िया सुघर भभक में चूरेगा ना दाई। बढ़िया चूरी जी है। ठीक है, एकर बाद आगी ला भंगवइहा का जी? हाँ। एला छेरिया गरवा ला आप मन दे सकत है संगवारी, खवइहा, बढ़िया सुघर खाए थे, अब बहुत ज्यादा मोटात हे। हो गई। माना मना जी, एला कुचरे, या मिक्सी में पीसथे के देवदारी। हाँ। किसे करा जी तुमन? मिक्सी में पीसथे, लेकिन हमन मन कूचत हन एला। ये पुराना ना जी, तइहा जमाना में इसने करे नहीं ही। तइहा जमाना में इसने करे, तेकर हमन मन बना के देखत हन। बिल्कुल संगवारी, कुचरात नहीं है निपोर। कुचरात नहीं है ये जी। कहाँ पूरा कुचात लेवा तो बढ़िया कूचा ना गा। दिसे कूच ना बढ़िया। कूचत हो जी, त छिटकथे, तेकर धीरे करत हूँ। संगवारी, छिटक रहा है तो आँखी कान फूट जाएगा हम लोग का ना जी। हाँ, त? एखर ले संगवारी, हम धीरे धीरे कूचरत हन। बस हो गए जी। बस हो गए जी। अरे मिर्चा ला एको टूकी टूक देई का जी, धर रहे देई जी। भरभराएगा जी, त किसे करबो जी? नहीं भरभराएगी, कैसे भरभराएगी? कैसे नहीं भरभराएगा जी? चलो। त का करत ह जी भौजी? एमा नमक नहीं डालबो जी, पुरपुरवइहा त तो मिठाही है। हाँ, दादा रे संगवारी हो, त तो पुरपुरवाबो ना, त पुरपुरवावा, बड़ा पुरपुरवावा था। त कैसे जी, नहीं पुरपुरवइहा त कहाँ ले मिठाही है? हाँ, कहाँ ले मिठाही? संगवारी, ऐसे करके नून ला पुरपुरवा दिया जी, है ना जी? हाँ। हाँ जी, त काला डाल है जी, एमा जी? एमा टमाटर ला नहीं डालबो जी। हमें तो पताल कथन जी, तुमन बड़ा पताल ला टमाटर कथन। एला सिन्हा सिन्हा भी तो डालथे का जी, एला चेक चेक करके, धन इसने चान लेबो जी। चान ले जी, तन किसे बानी जी के देनी। हाँ, किसे बानी? भौजी, ये पताल चानत हा जी। एला चानत हो जी। नी चान हे त किसे बनी के देनी? चानबो तहाँ ले डालबो जी ओमा। हाँ जी, हाँ जी। अउ नी चान हे त नी। तहाँ खाबो। अउ नी चान हे त नी बने के दे। कहाँ ले बानी जी ये हा? हाँ। तो संगवारी हो, पताल तो सबे कोई चाने है नहीं। अब भौजी है, कामा चाना है जी। तुमन कामा चानथा संगवारी हो, बिल्कुल कमेंट करके बताइए ना जी। हाँ, हमन तो है सब चानथा। हाँ, तुमन कामा चानथा, तेला तुमन जाना के दे ना जी। हाँ, तुमन जाना। तो पूरा डबकत अभी साग एकदम, भाजी पूरा गल गे एकदम, बहुत सुंदर। अपन देख सकत है, एकर बाद संगवारी हो देख सकत है, कितना सुघर भौजी वाला छुई से छू के देखत रहा का जी अभी? हाँ जी। हाँ जी। चूरी से कन्हल नहीं कह के देखत रहे हो। हाँ। अब ये देखा, डालत हन पताल में। ऐसे करके डाल दिया जी। संगवारी देख सकत है, दू ठन पताल बड़े सुघर भौजी चानी ने चाने के बाद, और दार बड़े सुघर गलिस हे ना भाजी एमा ना जी। हाँ, गलिस हे तो डाल दे। सब ला डाल दे है जी। हाँ जी संगवारी, है ना जी। तो बढ़िया सुघर फिर तो, हाँ, तो संगवारी देख सकत हा, पताल भी बढ़िया सुघर गल गया है ना भौजी? हाँ, गल गई। लचिमकत काबर हता जी तू? तो चिपकिया तो बढ़िया है जी, लपेट ही है नहीं जी। हाँ जी, हाँ जी, संगवारी हो, देख सकत हा, बढ़िया सुघर चम्मच चलात हे और गल गे हे, मतलब गल गे हे, समझा एकदम ज्यादा ना जी। हाँ, गल गे हे। हाँ, एकर बाद एला का करबो जी, फेर उतारिहा का एला? ता उतारबो, तेकर बाद बघारबो। बघारबो, त ले निकाला ना जी एमा। संगवारी हो, चेंदरा फरिया कहाँ है जी एमा? एते हे चेंदरा है ना जी। हाँ। टिप गया है जी सब। त ऐसे करके भलक ले सब मोला। जरी से। देखावा के खरोड़बो। ले। ऐसे करके खरोड़ना है संगवारी, एक भाजी छूटने ना पाए ना जी। हाँ। अब भाजी ऐसे करके बढ़िया सुघर पानी एक बार ये कर देवा जी। धोहू ना जी भाजी। हाँ। तेकर बाद बघारबो, देवा तो डाला जी। अरे, ऐसे करके डाला था, ने लपेट देबो। उसके बाद फिर इसको बघारबो संगवारी हमन ला। डार दिया जी संगवारी। ए दे, डार देवत हन जी बस। हाँ जी, हाँ जी, बने करा जी। तो संगवारी, बहुत ज्यादा तेल नहीं लेना है, आप मन शुरू से बतात आए हो कि कम से कम सामान में बनाना है ना जी। हाँ। थोड़ा गरम हो जाए ना जी, तो किसे जल्दी जल्दी डाला था जी। रहा ना जी, हो तो जाही जी गरम, जितना ले धरत ले। संगवारी देख सकत ह, भौजी अपन स्टाइल में बतात हे, का किसे मल डालिया। एला डालबो जी बस, ए दे, एला डार देवत हूँ। हाँ। अरे संगवारी देख सकत ह, डार दिया जी, देख सकत ह। अउ बढ़िया दाल डाल के अब एला बघारबो जी। हम सरसों कहीं काबर नहीं डाला जी, जीरा कहीं नहीं डाले ना? नहीं डाले एमा। काबर जी? नहीं डालन जी, लहसुन अउ मिर्चा तो डारे हन जी। अउ का डारी है? फोरना म अउ नहीं जी, कुछ नहीं डाले कते इसमें। बस अच्छे से बना दो जी। तो संगवारी देख सकत ह, बढ़िया से चट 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 कर रहा है। फोरना आ गया है ना जी? पता नहीं कहाँ आ लाल गया। हुआ ले बढ़िया सुगर एला हमन जैसे नॉर्मली बनाथे वैसने टाइप के अपन देख लो। बढ़िया सुगर आगी को थोकन भड़का रहे हैं संगवारी, देख सकत ह। ऐसे करके जम्मो ला डाल दे तो। संगवारी देख सकत ह, पूरा भाजी ला भौजी हा अब डार दे। उतार देवत हन। ए दे, उतार घलो दे हे संगवारी। ए। ये दे। अरे हमर साग बन के तैयार हो गे जी। त संगवारी हो, हमर लाग भाजी बन के तैयार हो गे जी। किसे हाँ जी, बन गे जी। त खाए बर तुमन आवा जी, बलावा खाए बर आवा जी, ये दे हो गे जी। हाँ जी, हो जी, संगवारी देख सकत हा, हमर कोसम भाजी के साग कितना सुघर, एकदम पूरा देसी स्टाइल में बने हे संगवारी, कोई ज्यादा तीन तमाशा पाँच नहीं है ना जी। हाँ जी। हाँ जी। अब खाए बर तैयार रहा। तैयार रहा। चले संगवारी, चीख के देखत हन, आप मन ला बताबो किसे लगिस हे। हाँ, चीखा ना जी। हाँ। हाँ, हाँ। तो कामा चीखी जी? उसमें चीखा ना जी, उसमें। तो संगवारी एती आवा, आप मन ला देख के बतात हन। अउ एला मैं हमर बड़े दई ला मैं चिखवाहूँ, किसे लागिस तेला, आप मन बने रहा वीडियो में। ले तो बड़े दई चीख के, ले चीख के बता, पास होइस कि फेल होइस तेला बता तो। किसे लागे? बढ़िया लागे। एक नंबर संगवारी हो, जिसे सोचे रहेन उसने बनिस हे, मजा आ गे संगवारी। जेला बना के अउ खाना होही तो बिल्कुल लाग भाजी जावा, अभी सीजन चलत हे, मिल जाही आप मन ला भाजी। मस्त लागे बस, मस्त बनाए जी। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, भौजी हमर बर साग दे लेवा जी, साग ला। धन्यवाद भौजी, इसने साग देत रही है संगवारी हो। तो संगवारी हो, सही में साग ह बहुत बढ़िया लागिस हे, अउ अभी तक हमर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब नहीं करे हे, तो मैं जाके देखे संगवारी हो, अउ बिल्कुल अपन मया दुलार दइहा। ई बटन ला चिमक दिहा जी, है ना जी? तुम हाँ बताओ। जी। हाँ जी, चिमक दिहा के चिमक दइहा जी। अउ सब्सक्राइब के ले। सब्सक्राइब कर लिहा जी। तो संगवारी बिल्कुल हमर वीडियो ला जाके देखिहा, अउ अपन मया दुलार दइहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।